My Luther Kujur, Kuhargunda, Sundara district, Odisha से कहा था। सब मन के मसीह में नमस्कार। मैं इस मीटिंग में सबके जितना छोटे बड़े संत आज सबत पवित्र आराधना में उपस्थित है, सबके स्वागत करो ना तना और मन से। पिता परमेश्वर को धन्यवाद देव ना कि प्रभु हमारा पापी आदमी मन लगिन कितना दयावंत होले। जो भी के हम ओकर दया के योग्य नहीं रही, तो भी परमेश्वर हमारे ऊपर सप्ताह भर दया करला कर रक्षा छड़ी करते हुए हर तरह के मुसीबत, दुख, तकलीफ से बचाए के आज इस पवित्र दिन में उपस्थित करला कि हमरे आज जितना छोटे बड़े जितना भी है, सब कर महिमा, स्तुति, प्रशंसा करे के सुयोग मौका पाली। से करे पिता परमेश्वर के धन्यवाद देवना। तो चलो, छोटा सा प्रार्थना करब आज के विषय में जाए से पहले। हे परम पवित्र, सर्ववासी, दीनदयालु प्रेम पिता, रौरे के धन्यवाद देविला प्रभु। रौरे के शोभ, आशीष, अनुग्रह, कृपा और दया लगिन पूरे सप्ताह भर प्रभु तो हमरे बन के बचले और प्रभु तेरे असीम अनुग्रह और दया के हिसाब से आज इस पवित्र दिन में उपस्थित होई के तोर आराधना, स्तुति और तेरे वचन के सुने के लागिन जे सुजोग मौका देले प्रभु, सेकर लागिन प्रभु हमरे धन्यवाद देविला। हे प्रभु, अभी जे कोनो तोर वचन में से पढ़ाब, सुनाब, तोर अगोर आशीष चाहिला प्रभु। ते पवित्र आत्मा के द्वारा हमार मन, दिल, आत्मा के खोल कि प्रभु तोर गुड़ बात, तोर रहस्य, योजना और तोर इच्छा के प्रभु अच्छी तरह से समझे के पड़ा और अपन मन, दिल में रखते हुए प्रभु उस उकर अनुसार चले, बोले पर और दूसरे के भी बताए, लेकिन समर्थी हो सकेला। सेकर लेकिन प्रभु तोर सख्त जरूरत है। तो पवित्र आत्मा के द्वारा हम सबों के प्रभु अगुवायो, मदद कर। ये छोटी सी प्रार्थना के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, ग्रहणीय हो तो तोर महिमा राज में स्वीकार कर, आमीन। तो मैं और मन के सब के जितना छोटे बड़े उपस्थित हुए, आज सबत स्कूल मध्यम में जो आराधना हमरे करब से कर से सबके स्वागत करना। हमरे आज के पाठ में जाकर पहले हमरे देखा कि बीते सप्ताह हमरे का विषय में आलोचना करे, का विषय में पढ़ रहे। बीते सप्ताह रहे कि परमेश्वर तक नया मार्ग। ये बहुत ही इम्पोर्टेंट चीज, बहुत ही अच्छा चीज के हमारे बीते बार सीख रही कि परमेश्वर हमार लगिन यीशु मसीह के द्वारा कैसे नया रास्ता बनल ताकि हमरे वो स्वर्ग तक पहुंच सकब। तो हमरे देखिला कि जब पृथ्वी जगत में रहे तो आदमी हमारा पूर्वज मन भेड़, बकरी आदि के बलि के होम बलि चढ़ात रहे और अपन पाप क्षमा पावत रहे। मगर ये नया नियम में नई वाचा के तहत, पुरना वाचा से काफी भिन्न है और नई वाचा के तहत यीशु मसीह जब दुनिया में आलाए तो पृथ्वी जगत में प्रवेश नहीं करके जब ओके क्रूस में चढ़ल गेलक और हमारा पाप के शोक के ढोई के क्रूस में ओकर मोरे खोलक, तब वो अपन लहू के लेके पवित्र स्थान में प्रवेश करके, एखान महापवित्र स्थान में प्रवेश करे, हमारा पाप के बोझ के लेके कितना दुख और कष्ट सही के एखान महापवित्र स्थान में प्रवेश कर रहे हैं। ये कितना सुखद बात के और हमार पाप इतना भारी रहे कि उके ढोई के एखन पवित्र स्थान में जाए के हमार लगिन रास्ता तैयार कर रहे हैं। परमेश्वर ठिन उपस्थित हुई के और परमेश्वर ठिन रह के हमार अगुवाई और बिचवाई करत हैं। ई विषय के बारे में हमरे बीते सबक देख रहे हैं कि हमार यीशु मसीह के द्वारा कैसे उद्धार और मुक्ति मिल सकेला। तो चलो, आज के पाठ में जब आज के पाठ के यीशु हमार विश्वास के पूरा कराए ना और आज के याद बचाना है इब्रानी के किताब 12:2, और विश्वास के कर्ता और सिद्ध करे वाला यीशु बटे तकत रहा रहाब, जे वो आनंद लगिन। जे उकर आगे डहार रहे, लज्जा केर कोनो चिंता नहीं कैर के क्रूस केर दुख सहलें और परमेश्वर केर दहिने जाय बैठलें। तो कितना सुंदर वचन की क्रूस जे रहे, एक लज्जा के और बहुत घिनौना जे काम कराते रहे, सेवन के क्रूस में चढ़ल जात रहे। लेकिन देखी, हमारी यीशु मसीह जो भी त्राण करता है के, उद्धार करता है के, हमार पाप लागिन दुनिया में आलाए, परमेश्वर के बेटा हुई के, ऊ भी, उके भी हमरे पापी मनुष्य इतना खतरनाक है कि अपन गलती के समझे के नहीं परिला और उद्धार करता यीशु मसीह के उस काठ में लटकाए दिली, जे अपमान और लज्जा के विषय हेके। मगर यीशु मसीह हमार पाप के बोहे के लगिन और हमरे के उद्धार देवे के लगिन ई लज्जा के हूँ संभला और लज्जा के में जाए के भी हमार उद्धार के मार्ग के सशक्त बनाला। तो कितना सुखद समाचार हमार लगिन के। इब्रानी के किताब 11 और 12 अध्याय बहुत मसीह मन के पसंद के अध्याय है के, जहां हमरे मसीह विश्वासी मनक जीवन के दौड़ देखिला, जे आखिरी तक दौड़ेल तो जीवन के भरपूर इनाम उके भेटाएला। यीशु ई दौड़ लगाए के आखिरी में खड़ा है और हमरे के उत्साहित करत हैं कि हमरे के कैसे दौड़े होई। हमन लगिन स्वर्ग के डहार के ठीक ठाक करे के लिए यीशु पहले दौड़ लगालाए और महायाजक के हिसाब से पवित्र स्थान में प्रवेश कर हैं। ठीक है, हमारी इब्रानी 6:19 से 20 और 10 के 19 के 23 में देखिला। जब हमरे परमेश्वर के विश्वास और भरोसा करे कैर के, जे इनाम लगिन हमरे के प्रतिज्ञा कैर हैं, दौड़ा तो हमरे पाए सकिला। यीशु हमरे के देखायन कि बाइबल में आदमी मन कैसे विश्वास देखालें। उकर उदाहरण खुद यीशु मसीह हेकें। ओहे हमार विश्वास के हूँ पूरा करे ना। ठीक है, हमरे इब्रानी 12 के 2 में देखिला। तो चलो, आज जा आगे के बढ़ते हुए रविवार के पाठ में, जब उकर शीर्षक है के विश्वास से जिए के। तो हमरे आज कैसे विश्वास में जियब, चलो देखा। आज हमरे सेवेंथ डे एडवेंटिस्ट हिसाब से परमेश्वर के योजना के अनुसार अंत समय में रहा थी और जीवन बसर करा थी। सेकर से प्रकाशित वाक्य 13 के 10 और 14 के 12 में परमेश्वर हमरे के धीरज रखे और हर माने के आशा कराए ना, काहे कि अंत समय में विश्वासी मन के केतेक के कैद के दुख सहायक हुई, केतेक के अपन संपत्ति हेरक हुई, केतेक के तलवार से जान गंवे हुई और अनेक प्रकार के तकलीफ के सामना करे हुई। सेकर लगिन पौलुस प्रेरित हमरे के इब्रानी 10 के 23 और 4 के 14 में हमें बताएन कि हमरे के अपन आशा और विश्वास के बरकरार रखे हुई। इसराइली मन जंगल में परमेश्वर में भरोसा करे नी परलें और उमनक विश्राम हो परमेश्वर नी देलक। इब्रानी 3 के 16 में हमरे के देखिला कि काहे कि इसराइली मन हमेशा परमेश्वर के विरुद्ध बकबक कर लाए, उकर आज्ञा के नी मान लाए और वहाँ हमरे देखिला कि वो परमेश्वर के आराधना करे के छोड़ के उ मन बछड़ा के हरून के बनाए कह के बछड़ा के सेवा आराधना कर लें। तो ई लेखे उमन हमेश परमेश्वर जे कोनो उमन के सामने कह रहे तो भी उमन विश्वास करे नी पराए ना। सेकर से उमन वो विश्राम के जगह में प्रवेश करे नी पारे ना। इब्रानी 9 के 28 और 10 के 25, 36 से 38 वचन हमें दिखायल कि परमेश्वर मसीह मन के उ सोभ कोनो देवे के लगिन तैयार हैं, जेके उ प्रतिज्ञा कर हैं। सेकर लगिन विश्वासी मन के विश्वास करे के चाही, यदि उ मन ई चीज मन के पावे चाहे ना। इब्रानी 9 के 10 के 39 39 कहला, अगर हमारे विश्वास करत ही और ओकर पे चलब और परे के खोजे, ओके पावे के चाहिला, तो ओके कैसे विश्वास करे के चाहिए। ई जगन पौलुस हबक्कूक के किताब 2:2 से 4 के विश्वास में अपन बात के रखे ना। हबक्कूक परमेश्वर से सवाल करे कि खराब आदमी मन के कहे अच्छा आदमी मन के चोट पहुंचाए, दुख पहुंचाए के लगिन देविसिला। हबक्कूक और उकर आदमी मन के दुष्ट मन बहुत तड़ना और पीड़ा देवत रहे। सेकर से उमन चाहत रहे कि परमेश्वर उमन के तुरंत दंड देव, मगर परमेश्वर हबक्कूक से प्रतिज्ञा करायन कि ऊ आदमी मन के मदद करबाएं। मगर आदमी मन के धीरज रखे होई। हमरे देखिल कि हबक्कूक और उकर आदमी मन करार पूरा होए कर बहुत समय पहले राहत रहे। ओहे लेखे हमरे ई लेखे समय में रहा थी, जब हमरे के परमेश्वर के प्रतिज्ञा के प्रतीक्षा करे कहे कि ऊ अपन करार मन के जरूर पूरा करबाएं। परमेश्वर हबक्कूक के प्रतिज्ञा करायन कि एखन थोड़े समय रह जा है और ऊ अपन अवेक में देरी नहीं करबाएं। ई यीशु मसीह के बारे में भविष्यवाणी पहले से हबक्कूक के परमेश्वर पिता बताए देवात हैं। ठीक है, इब्रानी 10 के 37 और हबक्कूक 2 के 3 में हमरे पविला। ये बात सब यीशु के बारे आहे, काहे कि यीशु पहले ही हमार लगिन मोरेक आए रहे। इब्रानी 9 के 15 से 26 में के हमरे देख सकीला। यीशु जरूर ही ठीक समय में आवे। इके पॉल प्रेरित इब्रानी 9 के 27 28 और 10 के 25 में बता है हमरे मन के। परमेश्वर हबक्कूक के कहे ना, मोर धर्मी जन विश्वास से जीवित रहबाएं। ओके भी इतना सुंदर आश्वासन देवात हैं कि तोरे विश्वास करबा तो मोर में जीवित हो सकला। परमेश्वर अपन आदमी मन के कैसे दया देखे ना और बचाए के भरोसा देवे ना, ई जगन हमरे देखिला। यदि हमरे उकर लगिन वफादार रहा, तो परमेश्वर अपन प्रतिज्ञा के पूरा कराए ना। इके हमरे दूसरा तिमोथियस के 2 के 13 में पाविला। तो आज हमरे कैसन आशा करा थी, ताकि हमरे भी ऊ परमेश्वर के राज के भागी बन सकीला। तो चलो आगे जब सोमवार के पाठ में, उकर शीर्षक है अब्राहम के विश्वास। इके इब्रानी 11 के 1 से 19 में हमरे पाए सकीला। हमरे देखिल कि इब्रानी 11 के 1 में पौलुस समझे के कोशिश करत है कि विश्वास का है के। वचन कहे, एखन विश्वास आशा करल वस्तु के निश्चय और आशा करल वस्तु के प्रमाण हेके। ई समय हेके। आगे पौलुस बाइबल में जे मन विश्वास करलें, उ मनक सूची देवाय ना, जे मन अपन अपन जीवन के तरीका से अपन विश्वास तक। देखालें। हमरे इब्रानी 11:1 से 19 में देखिल कि विश्वास के ई आदिमन का करलें, जेकर से उमनक विश्वास के हमरे बाइबल में पविला। उमनक काम हमरे के कैसन देखाल? उमन उ चीज मन के पलाय, जेके देवे के लगिन परमेश्वर बाप उमन के करार कर रहे। इब्रानी 11 हमें एक महत्वपूर्ण विषय के देखल कि अब्राहम कैसे अपन बेटा इसहाक के होम बलि के हिसाब में परमेश्वर के देवे के लगिन इच्छा जतायना। ये बहुत ही बड़ा बात है के और अब्राहम के ई काम हमरे के विश्वास के बारे बहुत कुछ सिखाला। अब्राहम के और एक बेटा इस्माइल रहे, जे हजीरा दासी से उत्पन्न हो रहे अब्राहम की ओर से। अब्राहम ये दोयो के सारा के इच्छा से घर से बाहर कर दिलाए, जब परमेश्वर उमन के देखभाल करे के लगिन वादा कराए ना। अब्राहम और सारा ढलती आयु के मृत अवस्था में पहुंच रहे, तब परमेश्वर उमन के एक बेटा देवे के प्रतिज्ञा देवाना। इके हमरे उत्पत्ति 15 के 4 में देखिला। और उमनक बेटा इसहाक होलक, जेकर से अब्राहम के वंश चली, दासी पुत्र इस्माइल से नहीं। इके उत्पत्ति 21:12-13 में हमरे देखिला। मगर परमेश्वर उत्पत्ति 22 में इसहाक के होम बलि के रूप में चढ़े के लगिन अब्राहम के कहना। एक बटे तो परमेश्वर अब्राहम के इसहाक से तोर वंश चली कहे ना और दूसरा बटे उके होम बलि करे भी कहे ना। ये तो बहुत ही आश्चर्य के बात है कि परमेश्वर अब्राहम के प्रतिज्ञा कह रहे हैं कि इसहाक से तो वंश चली और वह इसहाक के एखन अब्राहम के कहा था कि तुम मोर लगिन बलि चढ़ाओ। ये तो परमेश्वर के प्रतिज्ञा के विरुद्ध जात है। यह बात के पौलुस इब्रानी 11:17 और 18 में ये अजीब और गरीब आदेश के विषय में बात आगे करत हैं। जब परमेश्वर अब्राहम के इसहाक के होम बलि करे के लिए कहे ना, तो अब्राहम एक बड़का समस्या में गिर जाए ना। बड़ा ही मुश्किल बात है। बुढ़ापे में वो इसहाक जन्म हुई रहे और जे समय की उमन के अवस्था कोनो नहीं रहे, शरीर में उमन के जे कोनो रहे, वो मृत अवस्था में आए जा रहे और वो अवस्था में इसहाक के परमेश्वर उमन के तोहफा दे है और एखान ये बलि चढ़ाव कही के कहत है। ई कहे, मगर अब्राहम के परमेश्वर ऊपरे अटूट विश्वास और भरोसा रहे कि बलि के बाद भी सब शक्तिमान परमेश्वर इसहाक के मरल मन से जगई। ये सबसे बड़ा बड़का विश्वास के अब्राहम के कि परमेश्वर के ऊपर ऊपर कितना विश्वास और भरोसा है। अरे, जे समय हमार बच्चा करे के माने समय नहीं रहे, अवस्था में नहीं रही, तो अब्राहम परमेश्वर हमरे के इसहाक के दे है, तो उकर से कोनो असंभव चीज ना लगे। ई अब इसहाक अब्राहम के हृदय में, मन में आवेला और पूरा विश्वास और भरोसा करेला परमेश्वर। वो अगर इसहाक के बलि कर देमो, तो भी वो इसहाक के का कर सकेला? मृत अवस्था से भी जिला सकेला। ये जो विश्वास के, कितना बड़का विश्वास यहाँ अब्राहम के हमरे देखेला परमेश्वर के ऊपरे और उकर सृष्टि के ऊपरे, सृष्टि करल शक्ति और समर्थ में वो कितना दृढ़ विश्वास और भरोसा रखे ना। इकर आगे बाइबल में हमरे नी पाविल की इस समय से पहले। केह मृत्यु से जैग उठ हैं। इब्रानी 11 के 12 में वचन हमें बताया कि ईसा केर जन्म परमेश्वर के शक्ति से होला, जब कि अब्राहम और सारा बहुत बूढ़ा और बूढ़ी हो जाए रहे और पहले कोनो छुआ पुता नहीं हुई रहे। रोमी 4 के 17-18 में वचन कहेल कि अब्राहम निराशा में हूँ आशा रख के विश्वास करलाए कि ईश्वर बाप मराल मन के हूँ जिलाए जिलाए ना। जब देखलक ईसा के कैसन परमेश्वर मृत शरीर से जन्म दिलाए, सेकर से अब्राहम के दृढ़ विश्वास रहे कि परमेश्वर ईसा के मराल में हूँ जिलाए सके ना। कितना बड़का विश्वास! तो सवाल आज हमारे सामने आवेला कि आज हमरे के विश्वास परमेश्वर में कैसे है? जरूर सोचा और चिंता करब। बंगला के पाठ में जब मूसा देखेल नी देखल में विश्वास करेला, मूसा नी देखल में विश्वास करेला, ठीक है। हमारे इब्रानी 11:20 से 28 में पाविला। बाइबल वो विश्वासी मनक बारे बताएला जे मनक परमेश्वर में दृढ़ विश्वास रहे, जे के उमन देख नहीं रहे। ई अध्याय में मूसा दूसरा महत्वपूर्ण विश्वासी व्यक्ति है। मिस्र के राजा फिरौन के आज्ञा रहे कि जे इसराइली बेटा जन्म होबाए, सब के मार देवल जाओ। मगर हमरे देखिल कि मूसा के माय बाप राजा के आज्ञा के बेखातिर कर के मूसा के पालन पोषण करायना, कहे कि मूसा देखे में बहुत सुंदर रहे। बाद में मूसा फिरोज के बेटी के दत्तक संतान होलक और उके मिसार के अगले राजा हिसाब से हूँ चुनल जाए रहे। मगर हिया हमरे देखी मूसा परमेश्वर के स्वतंत्रता दास मनक अगुआ होए चुनल गेलै और चुनलक खुद ईसा माने मूसा। इके इब्रानी 11 के 24 के 27 में मूसा कैसे चुनाव करे ना देखाला। ऊ विश्वास के कारण ही जब सियाना होला तो फिरौन के बेटी के संतान होए से ठुकरालक। फिरौन जे कोनो वादा कर रहे, से के देखेल कि ई दुनिया के धन और शक्ति रहे। सेकर लगी मूसा पाप में थोड़े दिन के सुख शांति से परमेश्वर के अधीमन संगे दुख उठाए के अधिक अच्छा सोचलक और के महसूस भी करलक। मसीह में दुख उठाए और निंदित होए के मिसर के भंडार से बड़का धन समझलक, कहे कि उकर नजर उस अनंत राज्य में रहे जे पावे में उकर दृष्टि ठीक रहे। विश्वास के चलते राजा के क्रोध के नी डराए के मिसर छोड़लक, कहे कि अनदेखी के देखते हुए दृढ़ रहलक। मूसा वो इनाम के चुने जे के परमेश्वर के देवे ना, जे के हमरे इब्रानी 10 के 35 में हमरे देख देख सकीला। परमेश्वर ई इनाम के वादा हरेक के संग करायना जे मन उकर में विश्वास और भरोसा करायना। इके इब्रानी 10 के 32-34 में हमरे देखिला, वचन वचन के देखिला। मसीह विश्वासी मन का लिखे दुष्ट आदमी मन के चलते कितना दुख। अपमान, अत्याचार और अपन संपत्ति के हानि उठालें, जब यीशु के पीछे चले चुनलें। ओहे लेखे मूसा हूँ परमेश्वर के आदमी संगे शामिल होए चुनाव करलें। तो आज हमार लगिन भी सवाल आगू खड़ा होएला, आज हमरे चुनाव और विश्वास कैसे, आज हमार विश्वास और चुनाव कैसे आहे? थोड़े जरूर हमरे अपने के सोचब और झांकब कि हमरा के विश्वास और चुनाव कैसे आहे। आगे जाब बुधवार के पाठ, ओकर शीर्षक के राहब के विश्वास, इब्रानी 11:31 और यहोशू 2:9-11 में राहब के उदाहरण के बाइबल में देखिला। पौलुस इब्रानी 11 में 10 ऐसे महान परमेश्वर विश्वासी मन के सूची और वर्णन देवेना, जैसे हमरे देखिला हाबिल, हनोक, नूह, अब्राहम, सारा, इसहाक, याकूब, यूसुफ, मूसा और राहब। राहब ऐसन परिवार में जन्म ले रहे, जे मन सच्चा परमेश्वर के उपासना निकालता है। ऊ कनान के यरीहो नगर में रहत रहे और वेश्यावृत्ति करत रहे। ई 10 विश्वासी मन में केवल दुई महिला शामिल हैं, सारा और राहब। इठिन सवाल उठे लाजमी है कि एक वेश्या ऐसन का काम कर रहे, जेकर से पौलुस उके 10 नंबर के सूची में बाइबल में विश्वासी मन संगे जोड़ेला? उकर विश्वास के का काम रहे? हमरे जानिल कि जब इसराइली जर्दन नदी पार करलें, तो उमन एरिहो नगर पासे पहुंचे ना और दुई जन भेदिए के यहोशू और एरिहो नगर के भेद लेके भेजे। ई भेदिए राहब वेश्या के घर में जायना और राहब उमन के एरिहो मन के चंगुल से बचाए के एरिहो नगर से बाहर चुपचाप से भेज देवे, कहे कि ईमान परमेश्वर के, सर्वशक्तिमान परमेश्वर के आदमी रहे। राहब उ काम मन के देखला, जे काम के परमेश्वर इसराइली मन लगे मिस्र से निकले के बादे कर रहे। तो राहब कितना चालाक और बुद्धिमान रहे कि परमेश्वर के हर बात के, जे कोनो काम पर इसराइली मन लगिन कर रहे, से के नजदीक से देखत रहे, तकत रहे और परमेश्वर मन के कैसे अगुवाई करत रहे, इके भी वो तान मन धन से, जब भी वो मिसर के नजदीक नहीं रहे, तो भी एरिहो नगर से वो सारी बात को सुनत रहे। वो शोक के सुन के विश्वास करत रहे और मनत हो रहे। मिसर के 10 भयानक सांप के नी देखे, नी देख रहे, जे के परमेश्वर मिस्री मन में डैल रहे। वो इहू नी देख रहे कि लाल सागर के इसराइली मन सूखा कैसे पार, रेगिस्तान में चट्टान से पानी पिलाएं और ना ही स्वर्ग से गिरल रोटी के हूं वो देख रहे। लेकिन रहा परमेश्वर में विश्वास करत रहे। वो इसराइली मन लगिन विश्वास के एक अच्छा उदाहरण है के, जेकर से पौलुस इब्रानी के किताब में लिखे ना। बहुत सारे मसीही एखान हो यीशु के उपदेश देवे के और चमत्कार के काम के करते नी देखें, मगर उमन यीशु में विश्वास भरोसा। और ओके अपन उद्धारकर्ता के रूप में स्वीकार करेना। आज राहब हमार लगिन हो एक अच्छा उदाहरण है के परमेश्वर हमें यीशु में विश्वास करे के लगिन कहे ना, जैसे राहब विश्वास करत रहे। तो आज भी हमारे सामने सवाल उठ खड़ेला, तो हमरे और रौरे मन विचार करब, चिंता करब कि हमार विश्वास राहब से कम है या ज्यादा है। और हमरे देखिला, राहब के विश्वास के कारण राहब के और ओकर परिवार और सगे सारे रिश्तेदार के जब इसराइली मन यरीहो नगर के दखल कर लाए, तो ईमन के कोनो अनिष्ट नहीं कर लाए और राहब के जरिए से ओकर माय बाप, सगे बंधु, रिश्तेदार सब बच गेलाए। तो एक वेश्या होए के भी कैसे परमेश्वर के काम के आगे बढ़ाला और आदमी के रक्षा करे में सहायता करेला, ये सबसे बड़का विश्वास आज हमरे राहब में पाविला। चलो, आगे बढ़ा गुरुवार के पाठ में, जेकर शीर्षक है, यीशु हमार विश्वास के पूरा करायना। ठीक है, हमरे इब्रानी के किताब 1 से 3 में पाविला। पौलुस इब्रानी 11 में जे विश्वासी मानक सूची बनाए है, उके अध्याय 12 में यीशु से अंत करायना। यीशु अवे के वाला आहे और वो देरी नहीं करी। ठीक है, इब्रानी 10 के 37 में हमरे देखिला, यीशु ओहे है जे हमार विश्वास के पूरा करेना। ठीक है, इब्रानी 12 के 2 में देखिला। ई पद हमरे के देखायल कि यीशु हमार विश्वास के परमेश्वर में संभव बनालक। यीशु हमार सच्चा उदाहरण है कि विश्वास के जीवन का हेके। यीशु तीन प्रकार से हमार विश्वास के रास्ता देखाए ना। चलो देखा। एक, यीशु एकमात्र आदमी है का जे विश्वास के दौड़ के पार कर लाए और आखिरी सीमा हूं कर लाए। इब्रानी 11 में जे मानक सूची है, उमन दौड़ पूरा नहीं करे ना, काहे कि उमन के ऊ नहीं भेटलक जेके परमेश्वर के। इब्रानी 11:39 और 40 में हमरे देखिला। ई दौड़ के बाद यीशु स्वर्ग चल गेलें और पिता परमेश्वर के दहने जाए बैठलें। भविष्य में हमरे हूँ दूसरा विश्वासी मन संग यीशु से मिलब। इके हमरे यूहन्ना रचित प्रकाशित वाक्य 20 के 4 में हूँ देखिला। आगे बढ़ा दूसरे में। दूसरे पॉइंट, यीशु दुनिया में सिद्ध जीवन जिलाए और विश्वासी मनक दौड़ में भाग लेगे के आसान बनाए दिलाए। इब्रानी 10 के 5 से 14 में के हमरे पविला। यदि यीशु दुनिया में नहीं आता है और विश्वास के नहीं रहता है, तो केहो दौड़ के पूरा करे के नहीं पड़ता है, जेकर लगे आशा रही है। तीसरा पॉइंट में जब यीशु हमार विश्वास के कारण है, काहे कि वो हमरे पापी मान लगिन परमेश्वर के प्रेम के दिखालें। परमेश्वर हमें बचाए के जरी रही है और आखिरी में हमार इनाम भेट देवे के लगे भी राजिया है और हमरे के पावा भी। हमरे के हर मने के नखे जैसे यीशु परमेश्वर लगिन धैर्यवान और वफादार रहला, ओहे के हमें हूँ करे आहे। यीशु सब तरफ से परमेश्वर के आज्ञा मनलाए और हमार लगिन काम करलाए। जब हमार विश्वास परमेश्वर में नहीं रहे और हमरे हिंदे हुंदे भटकत रहे, इके हमरे दूसरा तिमोथियस 2 के 13 में देखिला। यीशु हमार विश्वास के पूरा करलाए और देखालाए कि कैसे विश्वास के दौड़ दौड़े आहे और इनाम। होवेक आहे। यीशु कहियो पाप नहीं कर रहे और हमार लगिन क्रूस के लज्जा के हूँ स्वीकार कर लाए। ठीक है, इब्रानी 12:2-3 में देखिला। तो प्यारो, आज यीशु में हमार विश्वास कैसे है, जरूर आत्म मंथन करा। शुक्रवार के पाठ, अतिरिक्त पाठ में हमरे देखा, विश्वास ही से हमरे यीशु के ग्रहण कर के उकार हुई ही। ये सबसे बड़ी बात, जे यीशु के विश्वास नहीं करबा, उकर पासे नहीं आबा, वो यीशु के होए नहीं सके ना। लेकिन हमार किस्मत अच्छा है, परमेश्वर के अगुवाई के स्वीकार कर ली, चुन ली और यीशु आली और उकर भाग भी हो जाए। हमें आज विश्वास में बढ़ के लेवेक और देवेक में बढ़ते जायक आहे। तो जब हमरे के जे कोनो यीशु दे है, ओके हमरे के स्वीकार करे पड़ी। ओके लेन में देन में विश्वासी में विश्वासी रहेगा है। दान दसमांश भी ओके विश्वास के साथ लौटा के अगर हमरे वह लेकिन लेवे कर देवे के विश्वास रहा, तब हमरे के जे परमेश्वर आशीष देवे का है कि हमरे पाई सकीला। हमें ओके सब कोनो देवे का है, जैसे हमार दिल, हमार योजना, हमार जीवन और आज्ञा के माने में भी सहयोग करे का है। हमें ऊकर आशीष के हूँ लेगे चाहिए, तब इस हमारे हृदय में डेरा हमें पवित्र कर पाए। तो एक सवाल उठ खड़ेला आज, रवे मन के का इच्छा है, जरूर विचार का सुने के लगिन रौरे मन के तहे दिल से धन्यवाद देवना। तथास्तु। तो चलो, एकर अंत में छोटा सा प्रार्थना करब। हे स्वर्गवासी दीन दयालु प्रेमी पिता, धन्यवाद देवी प्रभु रौरे के असीम अनुग्रह, कृपा और दया लगी कि प्रभु आज इतना तो विश्वासी बेटे बेटी जे हमरे पापिया ही तोर विरुद्ध पाप करते रहे, तो ही प्रभु तेर असीम अनुग्रह कृपा होला कि आज इस शब्बाथ के दिन में तोर अनमोल वचन के, तोर उद्धार के योजना के सुने पढ़े लगिन मौका दिले। हे प्रभु, सेकर लगिन रौर के धन्यवाद देविला। प्रभु, तोर राज और तोर विरुद्ध कह तो प्रभु के क्षमा चाहिला। हे प्रभु, तो वो शक्ति और समर्थ दे कि प्रभु रोज रोज तोर संगे और तोर पीछे चले वाला बन सका और तोर बेटा बेटी मन के संगे रही के प्रभु दूसरे मन जे एखन तक तोर प्रेम के, तोर आज्ञा के, तोर उद्धार के योजना के नीज है ने, उमन के भी बताए के समर्थी हो सकब। प्रभु, तो है हमरे के अगुए मदद कर और पवित्र आत्मा के द्वारा शक्ति और समर्थ दे कि प्रभु जे कोनो दायित्व तो हमरे के सौंपिस, प्रभु ओके अच्छी तरह से संभलाए के बहुत मन के प्रभु नाश हो से बचाए सकब। ये छोटा सा आशीष के तोर बेटा यीशु मसीह के पराक्रम नाम में मांगिला, इच्छा हो तो प्रभु ग्रहण कर। आमीन।